पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह राहुल गांधी ऊपर हमला बोलत प्रदेश सरकार ऊपर लगाइस बड़का आरोप। कहिस, कांग्रेस 36 म से एक भी वादा नइ करे हे पूरा। राहुल गांधी झूठा विज्ञापन मन ले बाहिर आके करय सत्य के ज्ञान। प्रदेश म फेर तेजी ले बाढ़त कोरोना संक्रमण के बीच कांग्रेस नेता अउ युवा कांग्रेस के राष्ट्रीय प्रवक्ता सुबोध हरितवाल शनिवार अउ रविवार टोटल लॉकडाउन करे के करिस मांग। संसदीय सचिव विकास उपाध्याय सीएम भूपेश ल बताइस जनता के उम्मीद। असम म मुख्यमंत्री के कार्यक्रम मन के जानकारी देत हुए कहिस, 1 अप्रैल ले लेके 3 अप्रैल तक लगातार विभिन्न कार्यक्रम मन म होही सम्मिलित। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेश म कोविड-19 के बाढ़त प्रसार ल देखत सब्बो पात्र लोगन ले कोरोना के टीका लगाए जाए के करिस अपील अउ कहिस, टीका के साथ-साथ सावधानी रखत हुए शासन द्वारा जारी दिशा निर्देश के करना चाही पालन। उद्योगपति प्रवीण सोमानी अपहरण कांड के गुत्थी सुलझइया टीम ल गृह मंत्री ताम्रध्वज साहू, आईजी समेत तत्कालीन एसएसपी अउ पूरा टीम ल 2.5 लाख रुपया नगद इनाम के करिस वितरण। आंध्र प्रदेश के ईटा भट्ठा म गरियाबंद के 10 मजदूर अउ आठ लइका मन ल बना लेहे गए हे बंधक, बुजुर्ग पिता लगाइस मदद के गुहार। छत्तीसगढ़ के न्यायधानी बिलासपुर म लंबा इंतजार के बाद शुरू होए हवाई सेवा ल एक महीना हो गए हे पूरा। ए एक महीना म एलायंस एयर कंपनी ल उम्मीद ले ज्यादा यात्री मन के मिले हे रिस्पांस। अउ प्रदूषण के बाढ़त स्तर ल देखत हुए प्रदेश के तीन शहर रायपुर, दुर्ग अउ भिलाई म लगही स्मॉग टावर। केंद्र सरकार जारी करिस 50 करोड़ के राशि।